जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे मोर यूट्यूब चैनल हेमा दीपक ब्लॉग में। अउ अभी एकदम संझा के बेरा संगवारी हो, अभी बजत हे 5 अउ ब्लॉगिंग के शुरुआत मैं अभी करत हों। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहव कंटिन्यू। आव रे, हमर निन्नी के संगवारी मन ह आहे संगवारी हो, तो चलो मैं आप मन ला मिलात हों। चलो आओ। ए दे हमर निन्नी मुड़ कान निकोरे हे संगवारी हो, झितरी परे हे। चलो, एक एक करके, हैं, तोर काय नाम हे? तोर काय? पूरा नाम बता। करीना। संगवारी हो, ए मन ह ना मस्त कमारी भाषा गोठियाथे, मस्त लागथे इकर मन के जो भाषा हे। ले ना, कहीं गोठिया ना करी। मोला काय कबे तेहा? हैं? जोर से गोठिया। मोला काय कबे? मम्मी काय? हैं? बोहो का ना? जोर से का ना, एमे सुना ना। ए ह ना, मोला बोहो कही संगवारी हो, मतलब मैं एकर बहू लागों। अउ ए ह, यहू अच्छा। यहू अच्छा मोला बहू कही संगवारी हो। अउ ए ह बहिनी लागे ना हो। ए ह बहिनी लागे। अउ ए दे मोर पुतरू पीला। रुक ना। अरे, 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 अरे। ए दे मैं पुतरी। हाँ, ए दे मोर पुतरी, ए दे मोर पुतरू। तो चलो ब्लॉग में, रुक ना। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहव। ए मन ह हमर घर आहे खेले बर। ए दे, हमर निन्नी के संगवारी मन हरे। अउ मैं ह ना अभी बनाहूँ सब्जी। सब्जी में हाबे खेकसा, बड़े बड़े खेकसा। अभी छोटे, मतलब काली हमन गांव ले आएन ना, तो वहीं खरीदेन संगवारी हो मार्केट में। और जो खेकसी के रेट हे ना, वो ह 40 रुपया पाव में बिकत रिहिस, 40 रुपया पाव में। अउ खेकसा जो हे ना, वो 20 रुपया किलो में मिल गे हमन ला। तो हमन ह खेकसा ला खरीदे हन, तो अभी मैं बनाहूँ ओला सब्जी। तो चलो ब्लॉग में बने रहव। उकरा रहा, उकरा, उकरा खेलो ना, उकरा खेलो। ए प्रभास, नी मारना बेटा। ए, सब लइका मन ला तो मारथे वो। ए प्रभास, मार मार के हे करथे दई, खेद देथे ओमन ला, खेले आहे ते मन ला। ए दे संगवारी हो, ए हरे खेकसा, एला अभी मैं काट के बनाहूँ सब्जी। छोटे ला बोलथे खेकसी, अउ ए हरे खेकसा। काकर संग जाहूँ? मैं ह सही में एक झन ल केहे हे कि के अभी मैं मांजे हूँ संगवारी हो बर्तन, बर्तन ला नी जमाए हूँ। देखो, सोझे सिंपल परे हे अउ बर्तन मने में हाबे। ए निन्नी, ते कंघी वंघी कर, उहाँ खाना खाए ल जाबो, बलाया हे। इहाँ ममा घर जाबो, ओला रख दे, रख ओला। ममा घर जाबो, पतरी भातू खा जाबो, उहाँ ममा घर रख ओला। रख, ए दे करीना, ए करीना टीप में बैठे हे, गिरबे। नहीं, अभी नहीं केहव ना, चल रख ओला। अरे भूख बढ़ी त कैसे ओला खाबे, त भूख अब भाग जाही। भातू खाबे पगली, कैसे दिखत देख ना, पगली मन सही। संगवारी हो, एकरा में बैठ गे हों खेकसा ला पउले बर, अउ मोर बेटा के बदमाशी ला देख सकत हो, बहुत ज्यादा बदमाशी करथे संगवारी हो। एह ना, लइका मन ह हमर घर खेले बर आए रथे ना, ओमन ला मार पीट के खेद देथे, अउ मोला पा ना मम्मी, पा ना मम्मी करके बोलत हे संगवारी हो। मैं नी पात हों ना, तो मोर पीठ ला ओहा दाएं दाएं मारत रिहिस हे। अउ ए दे निन्नी ला तो देखतेच हो संगवारी हो, एला कतना मनाए बर लागथे, जोजियाए बर लागथे, तभो ले मुड़ कान ला निकोरे। ओकर संगवारी मन आथे ना, तहन खेलई कुदई में भुला जाथे लइका ह। देखो, ए लइका ल देखो, अउ ओ लइका ल देखो, कइसे दिखत हे। अउ मोर बेटा ह ना संगवारी हो, मोर पीठ ला जोर से चिमट देथे, तो मोकर बर एकदम गुस्सा हो जाथों। बहुत ज्यादा उज्जट हो गे संगवारी हो, का करों, ए लइका के कस लागथे मोला। बात ला मानबेच नी करे, नहीं बेटा नहीं करे कबे तो जानबे नी करे एहा। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहव। और एकरा में मढ़ाए हों संगवारी हो, सब्जी ला मढ़ा डारे हों, जीरा डाल डारे हों। और एकर पूरा रेसिपी नहीं देत हों भाई मैं, मैं मात्र इसने वीडियो बस बनात हों, काबर मोला बहुत अच्छा से रांधे बर नहीं आए संगवारी हो, मैं अलवा जलवा जानत हों। और ये तरफ में भात पसा चुके हों, और आप मन ला ये हंड़िया दिखत होही, ये हंड़िया में का हे करके सोचत होहू, तो मैं बता देत हों, ये हरे गरम पानी। और ये हंड़िया है ना संगवारी हो, देवारी टाइम में जब हमन ह गौरी गौरा वाला कलसा निकलथे ना, वही टाइम में मैं बोहोए रहे हूँ, आप मन ला पता होही। तो वही टाइम के कलसा हरे संगवारी हो, तो माँ मन ना एमे गरम पानी रथे हमेशा, एनी टाइम पीथे वो गरम पानी। और प्याज हमर मतलब भुंजा गे हे, तो एमे मैं डालहूँ एदे खेकसा ला। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो, आप मन एंजॉय करो वीडियो के। संगवारी हो, तो चलो चलथन हमर निन्नी के कपड़ा मन ला मैं आप मन ला देखात हों। तो शुरू से लेकर अंतिम तक देखो संगवारी हो, इसने छोटे छोटे बाबू बर और निन्नी बर दो ठो बस कपड़ा ले हन, और काकरो बर शॉपिंग नहीं करे हन हमन हा। तो चलो ब्लॉग में बने रहाव। हो, ए हरे मोर बाबू के कपड़ा, जेला ओकर दादी मन ह ले हे। अइसने कलर के ओको ठनी पहने रही संगवारी हो, ओकर नाम से ना ओकर दादी ह ई वाला कलर ला पसंद करे हे। और एकदम सिंपल है कपड़ा ह, कोई एमे हे नहीं है। और एक तो जुन्ना वाला हरे, कौन कर दी। और ये हरे बाबू के जींस, ये दे देख सकत हो, मतलब पूरा एकदम ये हो जाही संगवारी हो, या कचाए के बाद एकदम काट और रखे। तो देखो संगवारी हो, अब मोर निन्नी के लहंगा जो कि मैं हा मीशो से मंगाए हों। फोन आथे। मीशो से मंगाए हों। तो ये दे हमर निन्नी के ये हरे ब्लाउज, जेला ओकर दादा खुद सिले हे संगवारी हो। ओकर दादा है ना, हमर घर मशीन हावे, आप मन जानत हो, ओकर दादा एला खुद सिले हे। और मैं आप मन ला एकदम जल्दी जल्दी दिखात हों, काबर कि मैं सब्जी घलो बनात हों अभी। अगर आप मन ह लेना चाहत हो संगवारी हो तो ले लूहू। मतलब मीशो में बहुत ही कम प्राइस में मिलिस हे मोला, यह 188 रुपया में। अगर यकीन नहीं आत होही तो ऑर्डर करके देख लूहू एक बार अपन बेटी मन बर। ये देख सकत हो, कमेंट करके जरूर बताहू। और एकर दुपट्टा बहुत ही प्यारा है संगवारी हो, ये देखो, और बहुत लंबा भी है ये दे। मतलब यह मैं मंगाए रहे हूँ 4 साल के लइका बर, तो हमर निन्नी ल 4 साल होत हे, तो 4 साल के लइका बर ये दुपट्टा बहुत ही लंबा है। और ये लंबाई रही संगवारी हो, एकर दादा है ना, ये साइड ला मोड़े है ये दे, और एती ला ना थोड़ा से कट करे है कैंची में। तो ये है ना निन्नी के में पूरा परफेक्ट होत हे, पहन के भी देख डारे हे। तो आप मन ला ना ये जो पहनही एकर ब्लॉग कल देखे बर मिल जही। तो बस अतनीच कपड़ा लेहन संगवारी हो, अउ नी लेहन। संगवारी हो, मोर खाना पीना बन गे हे, अउ मैं ह अभी लगात हों मेहंदी। कल रक्षाबंधन हे, त महूँ सोचेंव लगा लेत हों मेहंदी करके। तो मोला ज़्यादा मेहंदी लगाए बर तो नहीं आए संगवारी हो, वैसने अलवा जलवा लगात हों, तो आप मन ह ब्लॉग में बने रहाव। सेकंड। 17, 18। संगवारी हो, मोर मेहंदी एदे रच गे हे, देखो, रचे नहीं है, मतलब लगा डारे हों। अउ कैसे लगे हे संगवारी हो, कमेंट करके बताहू। एला ना मैं माचिस काड़ी में ऐसे ऐसे कर करके लगाए हों। हाँ, कच्चा है पूरा सब है। हाँ, प्रभास हे करे हे। तो संगवारी हो, आज के ब्लॉग ह बस अतने धुरिया ले। अउ मोर चैनल में नावा संगवारी आए होहू, ते मन ह सब्सक्राइब कर दहू। मिलथन एक नया ब्लॉग के साथ, तब तक के लिए जय जोहार, बाय बाय। अउ एकर बर लाइक कर दहू संगवारी हो, कैसे बने हे कमेंट करके बताहू। चलो हमन खाना वाना खाथन, काली मिलथन संगवारी हो, बाय बाय।